जय धर्मे। तो इन्ना एम गणेशपुर, हनहाट, चान्हो, राँची की धरती नू इन्ना दवले से जो सरना एड़पा गही झंडा एड़रकी रई और बाँस गुट्ठी टूट फूट मंजकी रई, अबड़ा नू रिफ्रेश नना गे इन्ना दव से झंडा बदला लक्करदम जो सिरकी गुट्ठी रई अदिन और संगे संगे सरना एड़पा शाखा नंबर 46 गही जो झंडा रई, इदिन शक्ति और पूजा दोनों नना लक्करदम। तो इसन धरम आयो के रूप नू बरचकी रई सविता धरम आयो, आद अपना परिचय तेंगर की अपना संदेश छोटा सा तेंगो, फिर शुरू ननोम पूजा गे। होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे हेको सबिता उराँव और एंग्है पद्दा हेको मिसाल मुड़मा। तो एम इन्ना गणेशपुर पद्दा गही धरती नू बरआ केरे, इन्ना सरना एड़पा गही जे झंडा रहचा, जे कि कुछ कुछ झंडा एटरा केरा, डांग हूँ आद हूँ पलकरा केरा। तो अबड़ा नुम एम इन्ना जे एटरा अदिन एम इन्ना बदला गे बरचकादम। और एका लेखे इन्ना पुतबरी ही बेड़ा नू होरमा नम्है कुँड़ुख़ समाज ता आलारिन नमा गे इन्ना सही रास्ता होना रई और धर्म गही डहरे एदआ गे। और इन्ना एम पुतबरी ही बेड़ा नू होरमा आयो बाबारिन एका दवले इन्ना नम्है समाजन और नम्है कुँड़ुख़ारिन जागरूक नन्ना गही प्रयास नना लगदम। और ई लेखा इन्ना एम पुतबरी ही बेड़ा नू भजन उइकादम और इसन पूजा मनो और एड़पा शक्ति मनो और बिनती प्रार्थना मनो। और इन्ना दव लेखा इन्ना गणेशपुर पद्दा नू इन्ना जे ई धरम आयो रई, अंगनी धरम आयो, इदिन तंग्है एड़पा नू उइकी रई, अपन खुशी खुशी इदी गे बाचा कि एंग्है झंडा एटरकी रई बआ कुरित एमन मीख़िया। और दव लेखा एम बरआ कुर होरमम इन्ना पूरा पद्दन ता आलम अक्कुन गा आधा आलर अरगे बरआ और बरआ लक्कना ने। तो अक्कुन होरमम मिलरआ कुर इसन एम पूजा ननोम अक्कुन। और होरमा गे इसन जेतना बरचका नय आर गे होरमा गे इन्ना मंडेम की बिआ लक्की रई खिचड़ी उठोना कुर कौर। इन्नम बआ कुरेन होरमारिन पुनः सेन जय धर्मे बएन। जय धर्मे। तो ई लेखा अक्कुन पूजा शुरू मना लक्की रई और दवले से पूजा मनो कालो और एड़पा शक्ति, एड़पा पूजा और होरमी झंडा गही फिर से दोबारा ये शक्ति मनो। और शक्ति मंजका के बाद नू इसन जेतना भी कालोर बरोर होरमर गही जिया कायन सुख शांति गे और जो भी इच्छा रई मनोकामना रई अबड़ा होरमी मनोकामना पूरा मना गे अक्कुन दव से पूजा मना लक्की रई। दगे बोल जय चाला आयो, जय चाला आयो। हे अनायादि, हे अनायादि। हे अनायादि, हे अनायादि। हे अनादि मुंजुरना मलका। हे अनादि मुंजुरना मलका। नीनी, नीनी, धर्मे, धर्मे, रअदय, रअदय, होरमी नू, होरमी नू, एरा, एरा, लगदय, लगदय, होरमी गे, होरमी गे, जोड़गर, जोड़गर, रअदय, रअदय, कोंड़ा, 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 चैरो, चैरो, कोंड़ा, कोंड़ा, रअदय, रअदय, जनम, जनम, करम, करम, चिचकय, चिचकय, धर्मे, धर्मे, एम होरमम, होरमम, मिलजुल के, मिलजुल के, पूजा, पूजा, ख़ेख़ेल, ख़ेख़ेल, पूजा, पूजा, नन्नन ती, नन्नन ती, मुन्द बारी, मुन्द बारी, सुन्न गही, सुन्न गही, शक्ति नू, शक्ति नू, धर्मेस गही, धर्मेस गही, निशान, चिन्हा, चिन्हा, कमार की, कमार की, दव पूजा, दव पूजा, सुरु नना लक्करदम। जय सत धर्मे। जय सत धर्मे। हे अनायादि, हे अनायादि। हे अनायादि, हे अनायादि। सुन्न गही निशान नू, सुन्न गही निशान नू, धर्मे, धर्मे, निंग्है, निंग्है, नामे, नामे, नलखी, नलखी, पूजा, पूजा, सुरु, सुरु, नना, नना, लगदम। थोड़ा थोड़ा जय चाला आयो, जय सत धर्मे, आशीर्वाद चिके। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। हे सत धर्मे, अम्म, सिंदरी, पूंप, तीखिल चिअर की, धरम बिल्ली दगार की, इन्ना एम होरमम लेंडो पद्दा गही धरती नू दव पूजा, दव पूजा, दव पूजा सुरु नना लगदम। जो भी मनोकामना रई होरमिन पूरा ननके। इन्ना शक्ति होरमी झंडान निंग्है नामर की शक्ति नना लगदम। हे सत धर्मेस, प्राकृतिक गही फल और दान दक्षिणा चिआ लगदम। जो भी इच्छा ननोम हुरमिन पूरा ननके। जय सत धर्मेस। तो अक्कुन धर्मेस के नामे गने सबसे पहले शुरुआत मंजा केरा, अदिक बाद धरती आयो के पूजा मनो, और धरती आयो के पूजा मन्ना ती मुन्दभारे एन इसन समाज सेवी नम्है कर्मठ और हुरमी अड्डा नू दव दव कत्था बीजदस और इसकी संदेश गोटे दुनिया नू अक्कुन मेना लगी रई, समाज सेवी सुनील उराँव, जो कि ई लेंडो पद्दा गही धरती दिम इसकी एड़पा हेको, तो एन आसिन बओन कि थोड़ा सा संदेश चिआ, अदिक बाद नाम इन्ना पूजा शुरुआत मनोत। तो इन्ना संदेश चिअना गही कोई खास मकसद तो मल्ला, लेकिन इन्ना नम्है कार्तिक उराँव यानी कि आसिन उराँवस गही एड़पा नू झंडा गड़ी कुछ दिन मंजकी रहचा पहिले, लेकिन झंडा गही मतलब कुछ हवा बैसाख बरआ की थोड़ा सा उधंग पधंग मंजकी किरकी रहचा। अदिन पुनः रूप से अदिन नया विस्तार से अदिन नया से नम्है चितरंजन बाबस गही माध्यम गने, आस गही टीम गही माध्यम गने पुनः अदिन गड़आ की माने शुद्धिकरण और स्थापित मना लगी रई। और नमा लेकुन जिस तरह से देश दुनिया नू चर्रा लगी रई कि नम्है समाज गही मझी नू आ कत्थन मतलब चारों कोड़ा ती सोचआ समझआ की अपन कत्थन विचार उइना रई, कहे कि नम्है समाज नू चौतरफा हमला मना लगी रई, नीकिम बअनर की मतलब नाम आदिवासी हिकदत, नीकिम बअनर नाम बनवासी हिकदत। तो इया नमा ले उलझुरना गही जरूरत मल्ला। बनवासी बओय तो आद भी अच्छा शब्द हिके, अच्छा, और आदिवासी बओय आद भी अच्छा शब्द हिके। नमा ले शब्द ती मल्ला काना, नमा ले काम ती काना रई। ये जो जितना नमन लड़ता लगनर और कहीं न कहीं दूसरा समाज ती बरआ की नम्है मझी नू फ्रिक्शन पैदा नना लगनर, आ इया ती नमा ले बछरना रई। बस एहन बात रई। दव संदेश और ई दव संदेश के साथ नू अक्कुन धर्मेस गही नामे गे पूजा मंजा केरा, अक्कुन एम लेंडो पद्दा गही धरती नू धरती आयोन ती आशीर्वाद नेओम और अक्कुन पूजा शुरू ननोम। जय सरना, जय चाला आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। लेंडो पद्दा गही धरती नू, गणेशपुर पद्दा गही धरती नू, एम धरती आयो, निंग्है नमर की दव पूजा और दव से शक्ति नना लगदम। हे धरती आयो, जितना भी सोचोर, बुझरोर, निंग्है हेद्दे, निंग्है सरन नू बरओर, होरमर गही जीवन खुशी से निंदके चिके। हे सत धर्मे, हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। नीनी एम्है अन्नदाता, एम खेती गृहस्थी ननो आदिवासी और मनवा जातियाम होरमाम दव से ख़ेख़ेल पूजा ननर की एम निंग्है शक्ति गही आशीर्वाद नेआ लगदम। हे धरती आयो, हे धरती आयो। इन्ने बेटा। हे धरती आयो, हे धरती आयो। धरती पूजा नना लगदम धरमे। धरती पूजा नना लगदम धरमे। धरम बिल्ली दागर की ख़ेख़ेल पूजा नना लगदम। सब बोलना। धरम बिल्ली दागर की ख़ेख़ेल पूजा नना लगदम। पहले हम बोलेंगे, सब बोलना है ना, सब बोलना, आशीर्वाद मिलेगा पूरा। जो तुम लोग सोचोगे वो चीज पूरा होगा, ठीक है ना? चलो, जय धरती आयो। जय धरती आयो। जय धरती आयो। जय धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। प्राकृतिक यात ख़गने अम्म चिआ लगदम। प्राकृतिक यात ख़गने अम्म चिआ लगदम। पत्थर के धरती आयो। पत्थर के धरती आयो। अम्म अम्म चिआ आरस इन्द्र चिआ लगदम। अम्म चिआ आरस इन्द्र चिआ लगदम। हे धरती आयो। हे धरती आयो। एम्है मनोकामना पूरा ननके। एम्है मनोकामना पूरा ननके। अम्म सिंदरी पूंप तिख़िल चिआ लगदम। अम्म सिंदरी पूंप तिख़िल चिआ लगदम। फल चिआ लगदम। फल चिआ लगदम। दान चिआ लगदम। दान चिआ लगदम। हे सात धरमे सुख शांति चिके। हे सात धरमे सुख शांति चिके। जय चाला आयो।